कोरबा एसईसीएल खदान म ट्रेनिंग के तौर म काम करइया अप्रेंटिस मन एसईसीएल अधिकारी मन के खिलाफ मोर्चा खोल दिए हे। कोरबा प्रेस क्लब के तिलक भवन म पत्रकार वार्ता के दौरान अप्रेंटिस मन बताइस के कई बार एसईसीएल मन ले नौकरी के मांग ल लेके चर्चा करे जा चुके हे, लेकिन अधिकारी मन के कान म जुंहा तक नइ रेंगत हे। एसईसीएल के 6000 ले जादा अप्रेंटिस मन बेरोजगार हो गए हे। ओमन के कहना हे कि 5 मार्च तक अगर एसईसीएल ह ध्यान नइ दिही, त कोल डिस्पैच बंद करे जाही, जेकर जिम्मेदारी प्रशासन के होही। और एसईसीएल में 1 लाख रेगुलर कर्मचारी रिटायरमेंट हो गया है और उत्पादन क्षमता 10 गुना बढ़ गया है और विस्तार भी 10 गुना हो गया है पहले के अपेक्षा। और 24 साल बाद अप्रेंटिस कराया एसईसीएल प्रबंधन ने। तो हम चाह रहे हैं कि प्रबंधन आपके माध्यम से एसईसीएल प्रबंधन, कोल इंडिया प्रबंधन को हम निवेदन करना चाह रहे हैं कि इन अप्रेंटिस को जल्द से जल्द रोजगार मुहैया कराएं, क्योंकि बहुत लोग का अप्रेंटिस खत्म हो गया है, कुछ लोगों का चल रहा है। और हमने एसईसीएल मुख्यालय में दो तीन बार धरना दिए, कोल इंडिया में भी हम लोग 11 जनवरी को धरना दिए। रुकत हन छोटकुन ब्रेक लेहे बर, आप मन देखत रहव न्यूज़ 36 लाइव, छत्तीसगढ़ के आवाज़।